थौंया बाखंया नां क्वय्‌नाखुसि बँसि धायेगु, मुंम्ह करुणाकर वैद्य। थ्व बाखं नेपाल संवत् 1100 सः पिहां वःगु ख्यलय् इताः दँपतिं साभार यानागु जुल। निकं बाखंया बारे थ्व पत्रिकाया सम्पादक भाजुं छत्वाःचा खँ थथे च्वयातःगु दु। झीगु यक्व यक्व बांलाःगु पुलां बाखंत न्हनावनाच्वन। थ्व तसकं सुख मदुगु खँ खः। छाय्‌धाःसा पुलां बाखंत छगू ज्वाल्ल थीगु न्हाय्‌कं खः, गुकी झीगु उच्च संस्कृति प्रतिबिम्बित जुयाच्वनी। थज्याःगु स्थितिइ भाजु करुणाकर वैद्यजुं यक्व पुलां बाखंत मुंकाः छगू अनुकरणीय ज्या यानादीगु दु। तःदँ न्ह्यःनिसें थ्व ज्याय् सक्रिय जुयादीम्ह भाजु वैद्यजुं झीत पुलां बाखंया तःगुमछि सफूत बियादी धुंकूगु दु। सम्पादक। आः न्ह्याइ बाखं। न्हापा न्हापाया बखतय् येँ, यल, ख्वप छगू हे देश मजूनि। छथाय् छम्ह छम्ह हे जुजुं राज यानाच्वन। धयातःगु दु, उगु समयय् येँ व यल देशया सिमाना अर्थात् साँध बागमती खुसि धाइ। अथे हे ख्वप व यलया सिमाना मनोहरा खुसि धाइ। जुजुपिं धाःसा सकलें न्यायी, प्रजावत्सल व शान्तपिं जुयाच्वन। प्रजापिन्सं थः जुजुयात थः हे अबु धाइगु चलन जक मखु, द्यः थें मानय् यानाच्वनीगु। अथेसां जुजुपिं नं बराबर थःथः ल्वापुख्यापु ला जु हे जुयाच्वं। हामं ग्वःछि खँय् हे ल्वापु यानाच्वन, खँल्हाबल्हा यानाः संयम याइगु मखु। उगु बखतय् यलयाम्ह छम्ह ज्यापु दाजुया येँपाखे सतुंगलय् प्यपिं बुँ ज्यानाच्वंगु दयाच्वन। वइगु बुँ नापं तुं येँयाम्ह ज्यापु दाजुया नं बुँ ज्यानाच्वंगु जुयाच्वन। इमि थःगु बुँइ लँ बिचय् धः ज्यानाः लः छराः हयातःगु जुयाच्वन। लःराः धइगु ला सकसिनं पालंपाः कायेगु व थःथःगु बुँइ लः क्वफायेगु ला आःतकं चलन दनि। तर उथाय् येँयाम्ह दाजुं लःराः यलय् दाजुयागु बुँइ छ्वय्‌के मब्यू। यलय् दाजुं लःराः थःगु बुँइ क्वफुना थकूसां कन्हय् खुन्हु स्वः वंसा व लःराः पनाः हाकनं येँम्ह दाजुं थःगु बुँइ तुं क्वफुना तइगु। यलय् दाजुया ला फसाद जुल। उगु बखतय् येँ देय्‌याम्ह जुजुयागु इलाका किपू देय्‌यागु न्हय्‌गः गां नं दुथ्यानाच्वन। यलय् दाजुयागु बुँ नं येँ देय्‌यागु इलाकाय् लानाच्वन। अथे लः पनाः जक बीगु जुयाः दुःख जुयाः यलय् दाजुं छन्हु सरासर यलयाम्ह जुजुया लाय्‌कुलिइ वनाः बिन्ति यात, महाराज, येँम्ह दाजु छम्हय्‌सिनं यानाः जिं बुँ ज्याये मखुत। लःराः पनाः ल्वापु यानाच्वन, छु याये प्रभु? म्वाःल, धन्दा याये म्वाःल। छन्त लःराः जक छाय्, अन च्वंगु बुँ फुक्कं हे छंगु यानाबीगु जुल। गां जम्मा 10गू इलाका दुकयाबीगु जुल, जुजुं धाल। बुँ फुक्कं जिगु गथे याये फइ महाराज? ज्यापुं धाल। अवश्य याये फइ, बरु छं थथें वनाः येँ देय्‌याम्ह सुं छम्ह निम्ह मनू नाप त्वाय् चिना वा। मेगु खँ जिं बिचाः याये, जुजुं हुकुम जुल। यलय् दाजुया न्हापा ला गथे जुइ धइथें पत्याः मजू। थुखे वा पी मखनाः दिक्क जुयाच्वंगु। मनय् साप दुःख तयाच्वन। अथेसां जुजुयागु हुकुम खः धकाः येँ देशय् वनाः छम्ह मनू नाप खँ मिलय् यानाः त्वाय् चिना वल। न्हापा ला त्वाय् चिनेगु चलन यक्व दु। त्वाय् मां, त्वाय् केहेँ, त्वाय् कलाः नाप धायेगु चलन दु। आः लोप जुल। त्वाय् दय्‌का वसेंलि व ज्यापु हाकनं लाय्‌कुलिइ वनाः त्वाय् चिना वये धुन धकाः जुजुयात बिन्ति यात। उखान नापं दु यलय् बाःथ्वाः। चालबाजी यायेत यल जुजु कम मजू। यल जुजुं तुरुन्त हे छगू सन्देश येँ देय् व ख्वप देशय् नं छ्वयाबिल। आवंलि छगू देशयापिं मनूत मेगु देशय् दुहां वने मज्यू। वल धाःसा सजाँय। थ्व सन्देश थ्यंसेंलि येँ व ख्वप देशय् नं जुजुपिन्सं नाय्‌खिं च्वय्‌के बिल। का स्व प्रजापिं, यल देशय् वये वने मजिल, मखुसा सजाँय जुइ धकाः हुकुम जुल। येँ व यल देय्‌या सिमाना दथुइ च्वभार डाँडाया क्वसं क्वय्‌ना गनेद्यः विराजमान जुयाच्वंगु दु। उबलय् नं अथे हे मखा दयाच्वन। अन लिक्वं तुं ल्वहंयागु तःग्वःगु जतारगु पहाडया कापिचां बागमतीयागु लः मन्यं मन्यं पिहां वनाच्वन। थ्वयात मञ्जुश्री वयाः चन्द्रहास खड्गं पालाः लः पिछ्वःगु धाइ। यल जुजुं थ्व हे कापि बँसि त्यानाः लः दक्व पनाबीगु ग्वसाः यात। थन खँ जुयाच्वन, येँ देश वयाः यल देय् ला गाक्क हे थछ्याः। अन क्वय्‌ना खुसि कापि बँसि त्यानाबी फत धाःसा येँ देय् निं न्हापां जलामय जुइ, लखं त्वपुइ। थ्व बँसि तायेगु ग्वसाः जुजुं गोप्य यायेगु यानातल। अथेसां खँ ला पिजुल, येँ देशय् नं हल्ला थ्यन। का, यल देशय् जुजुं क्वय्‌ना खुसि बँसि ताइगु हं गथे? येँ देय् छु गति जुइगु? मनूतय् छेँखा छेँखापतिं खँ जुयावल। छचाःखेरं येँ देशय् भय व त्रास बढे जुल। थुखे यल देय् जुजुं ला झन नाय्‌खिं च्वय्‌के बिल। प्यका लँय् वनाः नाय्‌खिं च्वय्‌कल। ए प्रजा भाजुपिं, झी जुजुं क्वय्‌ना खुसि बँसि तायेत्यंगु दु। बँसि तायेत सकलें ग्वाहालि वा। जुजुयागु हुकुम खः। नाय्‌खिं च्वय्‌कूगु न्यंपिनि मनय् ला, ओहो, क्वय्‌ना खुसि बँसि ताये नं फइगु ला? गथे जुइ थ्व? मनूत गजब चाल। तर थ्व हल्ला ला आः बांलाक हे सत्य थें जुल। येँ देशय् ला अप्वः हे हल्ला जुल। धात्थें बँसि तानाः लः पनाबिल का ला येँ देय् ला लखं त्वपुयावनी। मनूतय् हाहाकार जुयावल। येँ देय्‌या जुजुया ला बामय् कात। छु छु यायेत्यन थें छकः बुझय् याके छ्वये धाःसां यलपाखे सुं मनू वने हे मजिका बिल। उकिं जुजुं बरु प्रजापिन्त हे सःताः सभा यात। का स्व, क्वय्‌नाय् बँसि ताइगु धइगु हल्ला जुयाच्वंगु छिमिसं नं सिल हे जुइ। तर बुझय् याः वनेत नं मजियाच्वन। का, सुनानं गुप्तिकथं खः मखु खँ सीका वये फत धाःसा जिं वइत आपालं सिरपाः बी धकाः जुजुं हुकुम जुल। महाराज, म्हिगः तिनि जिं यलय् दाजु नाप त्वाय् चिना वइगु दु। जिं वइके वनाः बुझय् याना वये। का ज्यू, चान्हय् हे वनाः खँ गय् खः फुक्क बुझय् याना वा, छन्त सिरपाः दइ, जुजुं आज्ञा जुल। हाहाकार जुयाच्वंगु बखत जुल। सकसिनं वइत का, छं सिरपाः काये दयेमा, ज्या सिद्ध जुइमा धकाः सुवाः बिल। थुकी जुजुया हुकुम नं पालन यायेगु, हाकनं सिरपाः नं काये दइगुलिं यमि दाजुइ नं छगू साहस थाहां वल। न्हिनय् सुनानं खंकल यल देशय् दुहां वने ज्यूगु हे मखु। उकिं चान्हय् हे ग्याग्यां ग्याग्यां बल्ल बल्ल यल देशय् दुहां वनाः सतुंगुलय् बुँ ज्यानाच्वंम्ह त्वाःयाथाय् वनाः न्यन। मखु पासा, छगू खँ न्यने धकाः वया। यल जुजुं क्वय्‌ना खुसि बँसि ताइगु जुल धाःगु खः ला? यल दाजु नं ला वां खाये मलाःनि भाय् स्यूम्ह नं खत। वं ला झन ख्याये थें यानाः धाल, खः त्वाय्, जिमि जुजुं ला याकनं हे बँसि तानाः लः पनीगु याइ नं। बँसि तायेत माःमाःगु सामान नं ज्वरय् जुल। गमं की तायेगु जुलं नापं दय्‌का तये धुंकल। थ्व खँ त्वाःपाखें न्यंबलय् यमि दाजु ला न्हाय्‌पं हं तिंतिं स्वात। का, आः धाःसा फसाद जुइन येँ देय्‌पिन्त धकाः मतिइ ततं यमि दाजु चां चां हे वनाः जुजुथाय् बिन्ति यात। महाराज, यल जुजुं ला पक्का नं बँसि ताइगु जुल। मनूत फुक्क हे ग्वाहालि वनेमानि धकाः हाला जुइगु। थ्व खँ न्यनाः येँ देय्‌या जुजुया बिस्मार जुल। खँ जक न्यनागु ला कि सामान ज्वरय् यायेत ज्या नं यानाच्वंगु खनागु? जुजुं हाकनं व मनूके न्यन। का हुँ, हाकनं छकः वनाः ज्या हे यानाच्वंगु खः मखु बुझय् याना वा, धन्दा काये म्वाः, यक्व सिरपाः बी। यमि दाजुया हाकनं न्हापा थें हे चान्हय् हे यलय् वनाः थः त्वाःयाथाय् वनाः न्यन। बँसि ताइगु खँ ला पत्याः मजू, फय्‌गं जक नं जुइ फु। बँसि तायेत सामान गन दय्‌कल छकः जितः नं क्यनाब्यु। मखुसा जि ला पत्याः मज्याखे। आः थथे जूसा हथाय् चाये मतिनि। ओहो, थुज्वःगु गोप्य खँ छन्त क्यनाब्यूसा ला छन्त जितः निम्हय्‌सितं स्याइ का। उकिं छ छन्हिन लिपा वा, जिं क्यनाबीगु जुल, यलय् दाजुं धाल। अनिल व यलय् दाजु सरासर थः जुजुया लाय्‌कलिइ वनाः जूगु खँ दक्व जुजुयात बिन्ति यात। जुजुया मनय् थःम्हं ग्वसाः ग्वयागु ज्या सफल जुया वयाच्वंगु खनाः धाल, का, छिमि त्वाःयात मिखाय् गां त्वपुयाः सिकःमि त्वाः, तमोः त्वाः, कौ त्वाः चाःहिके यंकि। कन्हय् खुन्हु बहनी यमि त्वाय् वइथाय् वयेवं धाल, का, छन्त जिं ज्या यानाच्वंगु फुक्क हे क्यनाबी, तर छन्त यमि दुहां वःगु धकाः सिल कि स्यानाबी। उकिं मिखाय् गां त्वपुयाः म्ह मसीक जिं यंकि का, मज्यू ला? अथे ला छाय् मज्यू? यमि दाजुं धाल। यमि दाजुयात गां मिखाय् त्वपुयाः कौ त्वाः आदि चाःहिके यंकल। अन ला छेँखा पतिकं ज्या यानाच्वंगु त्वां तां ध्वां ध्वां सलं न्हाय्‌पं हं नइ थें च्वं। ओहो, धात्थें यल जुजुं ला बँसि ताइगु हे खत बा धकाः मतिइ तयाः सरासर चां चां हे थः जुजुथाय् वनाः बिन्ति यात। महाराज, क्वय्‌ना खुसि बँसि ताइगु ला निश्चय जुल। वन वन थासय् त्वाः त्वाःपतिं सरसामान दय्‌काच्वंगु शब्द जक वयाच्वन। जिं हे स्वया वया। यमि जुजुया ला मनय् धोबुझे ह्वाल। धात्थें बँसि तानाबिल कि येँ देय् तःधंगु हे फसाद जुइ। थ्व आपत वइगु खनाः जुजुं भारदारपिं सकलें लाय्‌कुलिइ मुंकाः धाल। भारदारपिं, स्व, यल जुजुं क्वय्‌ना खुसि बँसि ताइगु ग्वसाः यानाच्वन धाःगु खँ छिमिसं नं सिल हे जुइ। थुगु अवस्थाय् छिपिं वनाः यल जुजुयात छकः क्वय्‌ना खुसि बँसि ताकाः मबिल धाःसा माक्व दस्तुर पुले धकाः छकः खँल्हाबल्हा याना वा। जुजुयागु हुकुम अनुसार भारदारपिं निम्ह प्यम्ह प्रतिनिधिया रूपय् यल जुजुया लाय्‌कुलिइ थ्यंकल। जुजुया न्ह्यःने इमित उपस्थित याकल। महाराज, क्वय्‌ना खुसि बँसि ताकाः मबिल धाःसा माक्व दस्तुर पुले धकाः जिमि जुजुं इनाप याना हःगु दु। थ्व बिन्ति न्यनाः यल जुजुया ला मनं मनं न्हिलि वः। का, अथे धाःसा किपू देय्‌यागु सतुंगः आदि यानाः न्हय्‌गू गां यल देय्‌यागु यानाबिल धाःसा बँसि तायेगु ज्या बन्द याये धकाः यल जुजुं धाल। भारदारपिं सरासर वनाः येँ जुजुयात जूगु खँ बिन्ति यासेंलि जुजुं नं धाःथें हे थःगु स्वीकृति बिल। तुरुन्त हे हाकनं भारदारपिं वनाः येँ जुजुयागु स्वीकृति जुल धकाः सन्देश बिन्ति याः वन। यल जुजुया ला मनय् मनय् मुसुमुसु कयाच्वन। न्हय्‌गां यलयागु हे इलाका जूवल। न्हापांमि ज्यापु दाजुत महात अर्थात् सिपाइँत छ्वयाः सःतके बिल। ज्यापु दाजु लाय्‌कुलिइ थ्यंके हल। का दाजु, न्हय्‌गां नं झीगु जुल। आः सतुंगःयागु बुँ जम्मा छं हे ज्या। ज्यापु दाजुया ला तुतिं हे ब्वँय् मजुल। दंग जुयाः जुजुया जय, जुजुया जय धाधां जय मानय् यानाः लाय्‌कुलिं पिहां वल। थथे यानाः यल देय्‌याम्ह जुजुं ग्वःगु ग्वसाः लिपा छगू उखान थें जुजुं प्रचलन जुल। क्वय्‌ना खुसि बँसि तानाः ख्यायेगु थें ला धकाः धाइगु परम्परा उखान जुयावल। उलिचे बाखं थुलिं, थौं चुइम्वाल पुलिं।